अस्सलाम वालेकुम नाज़रीन, प्रोग्राम आहे इशूज़ ऑफ धरती जंहिंमें असां कोशिशि कंदासीं त इशूज़ खे एड्रेस करे सघूं ऐं पहुचाए सघूं आला इक़्तिदारी ऐवाननि ताईं। नाज़रीन, हिन वक़्तु मुल्क में केतिरा ई मसइला पेश अची रहिया आहिनि जॾहिं त उन्हनि मसइलनि खे हल करण लाइ हिन वक़्तु हुकूमत संजीदा नज़र न पई अचे। जेको हिकु ॿियो वॾो मसइलो असांखे हिन वक़्तु नज़र अची रहियो आहे उहो सुप्रीम कोर्ट वर्सिस हुकूमत नज़र अची रहियो आहे। हुकूमत पारां जेको बिल पास कयो थो वञे उनखे सुप्रीम कोर्ट में चैलेंज कयो थो वञे। सूरत हाल असांखे इंतिहाई डिफरेंट नज़र अची रही आहे। इन सूरत हाल जे हवाले सां हिन वक़्तु कानूनी राय हासिल करण लाइ असां हिन वक़्तु प्रोग्राम में जॉइन करे रहियो आहे बैरिस्टर ज़मीर घुमरो। ज़मीर घुमरो साहब, अस्सलाम वालेकुम। ज़मीर घुमरो साहब, कीअं पिया ॾिसो सूरत हाल खे? जेको कानून हुकूमत तरफ़ां ठाहियो वञे थो उहो सुप्रीम कोर्ट में चैलेंज कयो थो वञे। छा मुल्क में ॿिया के मसइला न आहिनि जिन खे एड्रेस करे सघिजे? गॾो गॾु अव्हां खां इहो बि ॼाणणु चाहींदासीं त तौहीन अदालत वारो जेको बिल पास कयो वियो आहे पार्लियामेंट पारां, इन हवाले सां अव्हांजो छा चवणु आहे? ॾिसो, आइन में जेको आहे सो वाज़े आहे त पार्लियामेंट फंडामेंटल राइट्स, इंडिपेंडेंस ऑफ जुडिशरी या पंहिंजो ऐं को बि अहिड़ो कानून नथी ठाहे सघे जेको आइन सां टकराव में हुजे। उन जे करे को बि अहिड़ो कानून जेको फंडामेंटल राइट्स सां या इंडिपेंडेंस ऑफ जुडिशरी सां टकराव में हूंदो उहो पार्लियामेंट कोन त उहो ठाहे सघे। पार्लियामेंट आइन जे ताबे आहे, पर इहो ज़रूरु इम्प्रेशन आहे मौजूदा गवर्नमेंट जो त जेको आहे सो जुडिशरी ओवर एक्टिव आहे, ख़ासि तौर ते गवर्नमेंट जे मामलनि ते। पर तव्हांखे ख़बर हूंदी त ख़ासि तौर ते NRO केस में जेको डिफायंस थी आहे सुप्रीम कोर्ट जे ऑर्डर्स, उन ई रोशनीअ में गवर्नमेंट सम्झे थी त जेको आहे इहा डिफायंस न आहे, सदर खे इम्यूनिटी हासिल आहे। उन करे असीं जेको आहे सो NRO जे पहिरां 178 खे जेको आहे सो इम्प्लीमेंट नथा करे सघूं, ऐं जॾहिं जुडिशरी चए थी त उनखे इम्प्लीमेंट कयो। इहा जेको आहे आर्टिकल 248 जी वायलेशन न आहे। त मामिलो हिते आहे, उनजे सिलसिले में हिननि कंटेम्प्ट ऑफ कोर्ट बिल आंदो आहे त सदर वज़ीर आज़म वज़ीरनि खे जेको आहे कंटेम्प्ट ऑफ कोर्ट जे हेठि उनजे ख़िलाफ़ का कार्रवाई करे सघिजे। उनजो ॿियो इहो पहलू आहे त जुडिशरी ते जेको आहे क्रिटिसिज़म करे सघिजे थी। उनजे ॿियो जेको पहलू आहे उहो फ्रीडम ऑफ स्पीच सां वाबस्तु आहे। जेको पहिरियों पहलू आहे उहो आहे जुडिशरी सां पाण सां वरिता त इन सां इंडिपेंडेंस ऑफ जुडिशरी मुतासिर थिए थी। जुडिशरी फ़ैसिलनि ते केरु अमल कनि त मुंहिंजे ख्याल में कोर्ट इन पूरे कानून जो जाइज़ो वठी सघे थी, ऐं जेकॾहिं उहो आइन जे मुताबिक़त में न हूंदो त उनखे स्ट्राइक डाउन करे सघे थी। अच्छा बैरिस्टर साहब, जेको पावर ऑफ बैलेंसमेंट ऑफ पावर आहे जेको उनखे केरु एड्रेस कंदो? छाकाणि त पार्लियामेंट हिन वक़्तु इहो चई रही आहे त पार्लियामेंट सुप्रीम आहे आइन जी रूह जे मुताबिक़। जॾहिं त अदलिया जो अगरि असां ॾिसूं त अदलिया इहो थी चए त आइन जी तशरीह करणु अदलिया जो हक़ आहे। त इहा सूरत हाल जेका आहे उहा नथा सम्झो त अव्हां डिस्टर्बिंग आहे? इन सॼी सूरत हाल खे हल करण लाइ कहिड़ा स्टेप्स खणी सघजनि था ऐं कहिड़ा पावर्स जेके आहिनि उहे डिस्ट्रीब्यूट करे सघजनि था? न, उहो त जुडिशरी जो कमु आहे त उहो आइन में जेको हुननि जो रोल आहे इंटरप्रिटेशन जो उहो करे। पार्लियामेंट जो कमु आहे त उहो कानून ठाहे, पर पार्लियामेंट जेको कानून ठाहींदी उहो आइन हेठि ठाहींदी। जेके आइन में पैरामीटर्स हुनखे ॾिनल आहिनि त फंडामेंटल राइट्स जे ख़िलाफ़ को बि कानून न ठाहियो वेंदो, आइन जे बेसिक स्ट्रक्चर खे जेको आहे सो टच न कयो वेंदो। त पार्लियामेंट जूं जेके हदूं आहिनि आइन में त उहा पार्लियामेंट उन्हनि ई हदुनि में रहंदे ई कानून ठाहे सघे थी। अहिड़े नमूने सां उहा जुडिशरी जे आज़ादी खे मुतासिर न कंदी। हाणे हिन में इहो थियो आहे त कंटेम्प्ट ऑफ कोर्ट एक्ट आयो आहे, उन में इहा गुंजाइश मौजूदु आहे त पंहिंजो इहे शिकूं त जॾहिं कंटेम्प्ट ऑफ कोर्ट जी कार्रवाई थींदी त कंहिंखे सज़ा वेंदी त उहा ऑटोमेटिकली सस्पेंड थी वेंदी जेसिताईं हुनजे अपील जो राइट जेको आहे एक्सरसाइज नथो कयो वञे। त मुंहिंजे ख्याल में कोर्ट सम्झंदी हूंदी त आर्टिकल 205 में 4 में कोर्ट खे जेको आहे सो राइट आहे त उहा जेको आहे कंहिंखे बि सज़ा ॾेई सघे थी, ऐं कोर्ट जो इनहेरेंट पावर आहे। उनखां सवाइ कोर्ट जी अथॉरिटी केरु न मञींदो। त इहो हिते कॉन्फ्लिक्ट आहे जेको आइनी प्रोविजन सां ऐं कंटेम्प्ट ऑफ कोर्ट एक्ट जे हेठि। उनखे जेको आहे सो कोर्ट रिज़ॉल्व करणु चाहींदी। ऐं पॉलिटिकल इशू जे हवाले सां इहो आहे त NRO केस ते जेको हले पियो त उन ते उनजा असरात आहिनि। उनजे करे पॉलिटिकल सिचुएशन जेको आहे सो हिन जे हवाले सां उहा तमामु गंभीर थी वई आहे। अच्छा बैरिस्टर साहब, अव्हांखे इहो पुछणु चाहींदासीं त पार्लियामेंट हिन वक़्तु तौहीन अदालत जो बिल पास करे चुकी आहे जंहिंखे सुप्रीम कोर्ट में चैलेंज पिणु कयो वियो आहे। अव्हां कानूनी माहिर वियो, अव्हां छा था सम्झो त छा हिन बिल ते जेसिताईं को फ़ैसिलो नथो अचे, वज़ीर आज़म राजो परवेज़ अशरफ NRO केस में जेको आहिनि सुप्रीम कोर्ट ॾाढो जवाबु आहे, छा उन जेसिताईं इहो फ़ैसिलो नथो अचे त छा तौहीन अदालत जो कानून हिन वक़्तु मुल्क में मौजूदु न आहे?
बिल्कुल तोहिन अदालत जो एक्ट है जो पार्लियामेंट पास किया वो बिल्कुल मौजूद है वही अमल में आ छो अॻियों जो कानून आहे उनखे रिपील किया वियो आहे उनजे करे जेसि ताईं जेको आहे सो इन जे बारे में कोर्ट फ़ैसिलो नथी करे तेसि ताईं वज़ीर आज़म जे ख़िलाफ़ जेका प्रोसीडिंग्स आहिनि जेके कोर्ट में हलनि पियूं उहे न हली उहे इन ई हलंदियूं त इन ई कानून तहत हलंदियूं उनजे ख़िलाफ़ जीअं त वज़ीर आज़म खे प्रोटेक्शन मिलियल आहे त उनजे ख़िलाफ़ कंटेम्प्ट ऑफ कोर्ट प्रोसीडिंग नथी थी सघे कंटेम्प्ट ऑफ कोर्ट हेठि जेको पार्लियामेंट हाणे पास कयो आहे उन जे करे जेको आहे सो उहे प्रोसीडिंग्स बिल्कुलु इनइफेक्टिव थी वेंदियूं वज़ीर आज़म जे ख़िलाफ़ ऐं वज़ीर आज़म जे ख़िलाफ़ कोर्ट को बि क़दम न खणी सघंदी जेसि ताईं कंटेम्प्ट ऑफ कोर्ट एक्ट जे बारे में फ़ैसिलो कयो वञे त इहो आइन सां टकराव में आहे या न आहे। बड़ी मेहरबानी बैरिस्टर ज़मीर घुमरो साहब धरती न्यूज़ सां पंहिंजा वीचार विंडण लाइ। नाज़रीन बैरिस्टर ज़मीर घुमरो साहब असां सां ॻाल्हाए रहिया हुआ तौहीन अदालत जो जेको बिल आहे जंहिंखे सुप्रीम कोर्ट में हिन वक़्तु चैलेंज कयो वियो आहे लॻी ईअं रहियो आहे ज़मीर घुमरो साहब जो बि इहो ई चवणु हो त जुडिशरी हिन वक़्तु ओवर एक्टिव लॻी रही आहे हुकूमती मामलनि ते पर हिन वक़्तु जेको वॾो अहम केस आहे एनआरओ जो उहो हिन वक़्तु सुप्रीम कोर्ट में हली रहियो आहे जो त एनआरओ जे हवाले सां वज़ीर आज़म राजा परवेज़ अशरफ खे 5 तारीख़ ते जवाब पिणु सुप्रीम कोर्ट में दाख़िल कराइणो आहे। हिन वक़्तु सूरत हाल इहा आहे नाज़रीन त हिन वक़्तु 248 आर्टिकल जंहिंजी ॻाल्हि कई पई वञे आर्टिकल 248 जी उन जी इम्यूनिटी जेका हासिल आहे सुदरे वज़ीर आज़म खे उहा इम्यूनिटी इहो चवणु आहे त तशरीह करण आइन जी वो पार्लियामेंट जो हक़ है। बेशक पार्लियामेंट कानून तो ठाए सके थी पर उनके तशरीह करण जो हक़ सिर्फ पार्लियामेंट वटि मौजूद है। पार्लियामेंट ही वो वाहिद इदारो है जो कानून तो ठाए सके तो पर जो तशरीह है उहा अदलिया उहा तशरीह उन जी बहितर करे सघे थी। नाज़रीन हिन वक़्तु एम्बिग्यूटी साॻी सूरत हाल बरक़रार आहे बैलेंसमेंट ऑफ पावर्स जी जेका जंग आहे उहा नज़र ईअं अची रही आहे त अदलिया जेका चई रही आहे त उहो आइन जी तशरीह करणु उन्हनि जो हक़ आहे आइन जे हिसाब सां छाकाणि त अगरि ॿिए तरफ़ सां ॾिसूं था त पार्लियामेंट जंहिंमें हिन वक़्तु मौजूदा हुकूमत मौजूद आहे उहा इहा चई रही आहे त हू आइन खे वालादस्त रखणु चाहिनि था ऐं आइन तहत समूरा फ़ैसिला कंदा आहिनि। नाज़रीन हिन वक़्तु बि सूरत हाल काफ़ी मुंझाईंदड़ आहे आम माण्हू हिन वक़्तु काफ़ी परेशान आहे पर नाज़रीन सोचण जी ॻाल्हि इहा आहे त हिकिड़ो कानून जॾहिं पार्लियामेंट पारां ठाहियो वञे थो हुनखे सुप्रीम कोर्ट में चैलेंज कयो थो वञे जेका चैलेंज माफ़िया जेका आहे हिन वक़्तु उहा एक्टिव थी चुकी आहे चैलेंज हर बिल खे कयो थो वञे पर असां जेकॾहिं ॿिए तरफ़ ॾिसूं त जेके लोकल इशूज़ आहिनि जेके सिविक इशूज़ आहिनि उहे अञा ताईं एड्रेस न पिया थियनि। पाणीअ जो मसइलो जीअं जो तूं बरक़रार आहे महांगाई जो मसइलो जीअं जो तूं बरक़रार आहे लोड शेडिंग आहे बेरोज़गारी आहे भत्ताखोरी आहे केतिरा ई ॿिया अहम मसइला आहिनि जिन खे बि एड्रेस करणु हिन वक़्तु ज़रूरी आहे पर नज़र ईअं अची रहियो आहे त हिन वक़्तु पार्लियामेंट बामुक़ाबिला अदलिया जेको आहिनि उहो हिन वक़्तु जंग लॻियल आहे पर सूरत हाल इहा आहे त जेके आम माण्हुनि जा मसइला आहिनि उहे हिन वक़्त ताईं एड्रेस न पिया थी सघनि। हिन सूरत हाल में अवाम जेको आहे आम माण्हू जेको आहे उहो हिन वक़्तु तमामु घणो परेशान आहे पर यकीनन जिते कानूनदाननि जो बि इहो चवणु आहे त हीअ हिकु तारीख़ जो अहम तरीन केस आहे जॾहिं त तौहीन अदालत जो जेको बिल ठाहियो वियो आहे उन हवाले सां अॼु सुप्रीम कोर्ट में ॿुधणी थी जॾहिं त नए कानून ख़िलाफ़ केस में दरख़्वास्त गुज़ारनि जे वकीलनि खे सुभाणे ताईं दलील मुकमल करण जी हिदायत कई वई आहे। नाज़रीन हिन वक़्तु एडवोकेट वसीमुद्दीन शेख असांखे प्रोग्राम में ज्वाइन करायो आहे। वसीमुद्दीन साहब अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। वसीम साहब बिल को आप कैसे देख रहे हैं तौहीन अदालत कंटेम्प्ट ऑफ बिल जो है वो पास किया गया है पार्लियामेंट की जानिब से अभी वो सुप्रीम कोर्ट में चैलेंज भी है क्या कहेंगे आप सूरत हाल किस तरफ जा रही है क्या हर दफ़ा यही होगा कि एक बिल जो है वो पार्लियामेंट पेश करेगी पास करेगी फिर उसको सुप्रीम कोर्ट में चेंज किया जाएगा ये सूरत हाल क्या ऐसे ही चलती रहेगी? जनाब दरअसल बात ये है कि ये गवर्नमेंट की एक हट दर्मी है कि गवर्नमेंट जो है चाहती है कि बाकायदा तौर पे सुप्रीम कोर्ट से मतभेद करे अपने आप को सियासी शहीद करवाए और किसी तरह से सियासी शहीद होकर जो है वो दोबारा मजलूम बनकर दोबारा आए और इलेक्शन के लिए जो है ना अपनी तैयारी करे। एक्चुअली जो ये बिल है ये कतई तौर पे गैर मौजू था और गैर कानूनी था। इसको बनाने वाले जो है हमारे जो कुछ साथी वकला हैं मैं समझता हूँ मुझे हैरत होती है कि वो किस तरह से जो है अपने चंद जाती मुफाद की खातिर जो है अपने कानून की कुर्बानी दे रहे हैं अपने आइन की कुर्बानी दे रहे हैं जबकि देखा जाए तो कॉन्स्टिट्यूशन के अंदर क्लियरली ये बात मौजूद है कि जो भी चीज अपना कॉन्स्टिट्यूशन से मुतसादम होगी वो चीज जो है किसी भी सूरत में बिल की शक्ल में नहीं आ सकती और वो बातिल मानी जाएगी। लेकिन उसके बावजूद ये सारी चीजें समझते हुए इस चीज को गलत तरीके से जो है ना उन्होंने बिल पेश किया। अब ये सोचने की बात है कि आइन के मुताबिक तमाम पाकिस्तानी बराबर के हकूक रखते हैं उनके बराबर के इख्तियारात हैं लेकिन यहाँ पर जो है मखसूस एक तबके को एक सियासतदानों को या एक कह लें कि वफाकी वज़ीरा वगैरह इन लोगों को जो है यह प्रिविलेज दिया जा रहा है कि वो इस चीज से मुबर्रा होंगे कि अगर वो सुप्रीम कोर्ट के किसी फैसले या आला अदलिया के किसी फैसले पर डिस्कस करते हैं तो उनको तो
توہین سے مستثنا قرار دیا جائے گا کہ تم نے کوئی توہین عدالت نہیں کی، اور یہی شخص کوئی اور یہی کام اگر کوئی اور کرے گا تو توہین عدالت کے زمرے میں آئے گا. جبکہ یہ آرٹیکل 25 کی کلیئرلی وائلیشن ہے، کیونکہ تمام پاکستانی آپس میں ایک ہی حیثیت رکھتے ہیں، اس میں کوئی چھوٹا بڑا نہیں ہے. اچھا وسیم صاحب آپ سے یہ ہم پوچھنا چاہیں گے کہ پارلیمنٹ کہہ رہی ہے کہ وہ آئین کی روح سے کام کر رہی ہے، جبکہ عدلیہ کہہ رہی ہے کہ وہ آئین کی تشریح کر سکتی ہیں، تو صورتحال جو ہے ابھی بھی جو ہے وہ کافی ڈسٹربنگ ہے. یہ جو پاور کی جنگ جو چل رہی ہے، آپ کیا سمجھتے ہیں کہ اس ایشوز کو سیٹل کیسے کیا جا سکتا ہے؟ پارلیمنٹ بھی وہی کہہ رہی ہے کہ ہم آئین کا تحفظ کر رہے ہیں، عدلیہ بھی وہی کہہ رہی ہے، تو یہ صورتحال جو ہے وہ کافی ڈسٹربنگ ہے عوام کے لیے. بات یہ ہے کہ پارلیمنٹ آئین کا تحفظ کر رہی ہے، تو اگر وہ غلطی کرتی ہے یا قانون بنانے میں لیجسلیچر کوئی غلطی کرتے ہیں یا اپنے ذاتیات کے فائدے کے لیے کچھ امپلیمنٹیشن کرتے ہیں، تو اس کی تشریح کون کرے گا؟ اس کو انٹرپریٹ کون کرے گا؟ اس کو انٹرپریٹ سپریم کورٹ کرے گی. اس کی تشریح جو ہے سپریم کورٹ کرے گی کہ یہ کس حد تک صحیح ہے اور کس حد تک غلط ہے. اس میں پارلیمنٹ جو ہے وہ آئین کا تحفظ کرنے کی بات نہ کرے، کیونکہ اس کو فائنلائز جو ہے سپریم کورٹ نہیں کرنا ہے گا کہ یہ اس کی روح کیا آئے گی. تو لیکن جو ابھی موجودہ سیاست نظر آ رہی ہے، اس میں جس طرح سے جو ہے وہ وزیر اعظم صاحب والا جو ہوا کہ پارلیمنٹ نے ان کو مستثنا کر دیا اور بعد میں وہ ایک ہی جھٹکے میں سپریم کورٹ کے حکم پہ گھر جا کے بیٹھ گئے، تو یہ پارلیمنٹ خود بھی سمجھتی ہے کہ وہ کتنی طاقتور ہے اور کس حساب سے وہ جو ہے نا آئین کی جو ہے تشریح کر رہی ہے اور آئین کی پاسداری کر رہی ہے. اچھا آرٹیکل 248 کافی جو ہے وہ بحث میں آ رہا ہے. آرٹیکل 248 کے تحت یہ کہا جا رہا ہے کہ صدر کو امیونٹی حاصل ہے، اور کہا یہ جا رہا ہے، جبکہ عدلیہ کی جانب سے یہ کہا جا رہا ہے کہ اگر کسی کو امیونٹی حاصل ہے تو وہ آ کے جو ہے عدالت میں طلب کرے. مگر جب ہم ماضی میں دیکھتے ہیں تو ماضی میں تو ہم نے کبھی ایسی روایت نہیں دیکھی کہ آرٹیکل 248 کے تحت کوئی صدر جو ہے اس دور کا جو ہے وہ سپریم کورٹ میں پیش ہوا اور اس نے 248 آرٹیکل کے تحت استثنا مانگی ہو. جی، اس میں دراصل بات یہ ہے کہ آج سے پہلے پاکستان کی روایت میں کوئی ایسا کرنل پریزیڈنٹ نہیں آیا جس کا سوئس اکاؤنٹ میں کروڑوں اربوں ڈالر کے حساب سے پیسہ بھرا ہوا ہو. سمجھے نا، یہ پہلی پاکستان میں جو ہے نا ایک یہ آئی ہے کہ جو ہمارے زرداری صاحب ہیں ان کے متعلق ایک ایلیگیشن ہے کہ ان کا اتنا پاکستان کا غبن کیا ہوا پیسہ وہاں پہ سوئس اکاؤنٹ میں پڑا ہوا ہے گا. تو اگر ان کو یہ بات یہ ہے کہ آرٹیکل 248 جو ہے اس کی رول سے ان کو مستثنا حاصل ہے، تو یہ اس کی انٹرپریٹیشن میں آ جائے نا سپریم کورٹ. اس کی انٹرپریٹیشن کے لیے کیوں نہیں آتے ہیں کہ جب یہ وزیر اعظم صاحب گیلانی یوسف رضا گیلانی کا کیس چل رہا تھا، تو اس کیس کے اندر بھی سپریم کورٹ نے کہا تھا کہ اگر کسی کو بہام ہے تو اس پہ انٹرپریٹیشن کر لے، اس پہ جو ہے آرگو کرے کہ کیا کہتے ہیں صدر کو استثنا حاصل نہیں ہے. جس پہ چودھری اعزاز صاحب کہتے ہیں کہ نہیں جی میں تو اس ٹاپک پہ نہیں آ رہا، میں تو صرف کنٹیم آف کورٹ پہ بات کروں گا. تو کیوں بھاگتے ہیں؟ اس کے اوپر ایک پٹیشن لگ سکتی ہے کہ اس میں کہ صدر کو استثنا حاصل ہے یا نہیں ہے. اچھا وسیم صاحب آپ سے یہ بھی پوچھنا چاہیں گے کہ ایک عام تاثر یہ بھی ہے کہ سپریم کورٹ جو ہے ابھی جو حکومت کی جانب سے جو بھی سٹیپس اٹھائے جا رہے ہیں ان کو جو ہے وہ انڈو کرنے میں لگی ہوئی ہے، جبکہ جو عام ایشوز ہیں، جو میسز کے ایشوز ہیں، جو سوک پرابلمس ہیں، ان کی طرف جو ہے وہ دھیان نہیں دیا جا رہا. تو آپ کیا اس اسٹیٹمنٹ سے ایگری کرتے ہیں؟ سے قطعی طور پر ایگری نہیں ہوں. سپریم کورٹ اپنے دائرہ اختیار میں مکمل طور پر کام کر رہی ہے. سپریم کورٹ میں 17 ججز ہیں. ایک اگر بینچ جو ہے وہ اگر حکومتی معاملات کو دیکھ رہی ہے تو باقی جو بینچز ہیں وہ باقاعدہ طور پر دوسرے معاملات کو بھی دیکھ رہی ہیں، عام پبلک کے کیسز کو بھی دیکھے جا رہے ہیں. اور وہاں پہ سب سے بڑی بات یہ سپریم کورٹ کی کہ سپریم کورٹ اس وقت جو ہے عام کیسز کے علاوہ انسانی حقوق کی جو ہے پٹیشنز بھی جو ہے وہ دیکھ رہی ہے، اور وہ ابھی جا کے تقریباً کوئی 30-35 ہزار اس سال کی جو ہے 30-35 ہزار ڈسپوزل کر چکی ہے. تو یہ عام تاثر دینا یا عام عوام کو گمراہ کرنا کہ سپریم کورٹ صرف حکومت کے پیچھے لگ گئی ہے، یہ قطعی طور پر غلط ہے گا. سپریم کورٹ اپنے دائرہ اختیار میں سارے کام کر رہی ہے جو ایک ججز کو، ایک اچھے بینچ کو جو کرنا چاہیے. بہت شکریہ وسیم الدین صاحب دھرتی نیوز سے گفتگو کرنے کے لیے. ناظرین وہاں ایڈوکیٹ وسیم الدین شیخ جی گال بول بدھی حکومت جو قانون ٹھائے رہی ہے اگر وہ آئین سے ٹکراؤ میں ہوں تو یقیناً سپریم کورٹ ان کے ڈسی سکے تھی. یہ چوڑو وسیم الدین شیخ جو. ناظرین وقت تھا مختصر بریک جو وٹھوں تھا بریک کھا پوءِ اچی انہی معاملے تے گفتگو جو سلسلو جاری رکھنداسیں. اسٹے ٹیون ٹو دھرتی ٹی وی.